अरे बसहा बुढ़ैले काहे करेला सवारी, काहे करेला सवारी, रउआ कीन दे। ए पार्वती क्या कह रहे हैं अपने महाराज से? क्या कह रही है? अरे रउआ कीन दीना, रउआ कीन दीना एगो 4 चक्का गाड़ी, रउआ कीन दीना एगो 4 चक्का गाड़ी, रउआ एगो 4 चक्का गाड़ी। बसहा बुढ़ैले काहे करेला सवारी, रउआ कीन दीना। बसहा बुढ़ैले काहे करेला सवारी, रउआ कीन दीना, रउआ कीन दीना एगो 4 चक्का गाड़ी, रउआ कीन दीना एगो 4 चक्का गाड़ी, रउआ कीन दीना। जय हो। काहे दीदी ताली बजा के ताली ताले ताले। गीता, अंशु, काजल, बादल, सभी बहिना है। और बोले बसहा के उमर भइल काहे के आराम दी। सभी बकरियां बताइए भाई को कृपा कीजिए। तारा बाई रउआ इना का से काम दी। बसहा के उमर भइल काहे के आराम दी। जानी तारा बाई रउआ इना का से काम। अरे बसहा बुढ़ाइल काहे करेला सवारी, रउआ कीन दीना। बसहा बुढ़ाइल काहे करेला सवारी, रउआ कीन दे। अरे तो प्रेम से शंकर भगवान की, पीछे वाली दीदी की, ना बोले वाली दीदी की। एगो 4 चक्का अमन बउआ, गाड़ी, रउआ इसी में 100 रुपये में एगो 4 अंकित, एगो 4 चक्का गाड़ी, रउआ कीन दीना एगो 4 दया कर दीजिए महादेव कि कैसे सब दया बरसाते। सुनीता, सुनीता गुरुवा, हाँ, और कहे और क्या है काजल? अरे जहाँ जहाँ जाले या ना धाना बरसावेले। हे रिद्धि सिद्धि सब उनकर भाग में रहेगी। अरे जहाँ जहाँ जाली या ना धाना बरसावेली। रिद्धि सिद्धि सब उनकर संग में रहेली। बसहा बुढ़ैले काहे करेला सवारी, रउआ कीन दीना। बसहा बुढ़ैले काहे करेला सवारी, रउआ कीन दीना, रउआ कीन दीना एगो 4 चक्का गाड़ी, रउआ कीन दीना एगो 4 चक्का, एगो 4 चक्का गाड़ी, रउआ कीन दीना एगो 4 चक्का गाड़ी, रउआ कीन दीना एगो 4 चक्का गाड़ी, रउआ कीन दीना एगो दीदी, 4 चक्का ताली गाड़ी, बजाइए ना रउआ जरा, कीन जोरदार से। दीना एगो 4 चक्का गाड़ी, रउआ कीन दीना। बोल शंकर भगवान की, जय हर हर महादेव की जय। काहे दीदी तो ये सब ना बोला है।